नारायणीयं दशकं 4 श्लोकं 1 कल्यतां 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 मम कुरुष्व मम कुरुष्व मम कुरुष्व तावतीं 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 कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते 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 भवत् उपासनं भवत् उपासनं भवत् उपासनं भवदुपासनं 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 यया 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 कल्यते भवदुपासनं यया कल्यते भवदुपासनं यया कल्यते भवदुपासनं यया कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया कल्यते भवदुपासनं यया कल्यते भवदुपासनं यया कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टं स्पष्टं स्पष्टम् अष्टविधयोगचर्यया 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 स्पष्टम् अष्टविधयोगचर्यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु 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 तव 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 तुष्टिम् आप्नुयां तुष्टिम् आप्नुयां तुष्टिम् आप्नुयां तुष्टिमाप्नुयां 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 पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां स्पष्टमष्टविधयोगचर्यया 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 पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयां कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया
पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयाम् कल्यतां मम कुरुष्व तावतीं कल्यते भवदुपासनं यया स्पष्टमष्टविधयोगचर्यया पुष्टयाशु तव तुष्टिमाप्नुयाम्।